जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज फेर मोर साथ हवे पंडित कातिक राम घितलहरे जी हा, जे हा पंडवानी गाथे। अउ ये पंडवानी के दूसरा भाग लेके मैं हा आए हूँ। अउ अभी तक के कहानी में आप मन सुनेव कि कैसे भीम ला विष वाला खाना देके कौरव मन हा गंगा में फेंक देथे, जेकर से ओकर मृत्यु हो जाथे। ओकर बाद एक कन्या रथे अहिलमती, अउ वो ह कैसे ओला अमृत पिला के जिलाथे भगवान शिव शंकर भोला के आशीर्वाद से। ओकर बाद आगे का होथे अउ भगवान शिव शंकर अउ भीम के बीच में का बात होथे अउ ओकर मन के लड़ाई कैसे हो जाथे, ये सब ला हमर पंडित जी बतात हे। तो चलो आओ संगवारी, सुनथन पंडवानी भाग 2। भोले बाबा भगवान कैलाश पहाड़ पहुंच गए, लेकिन चोर ले ढूंढे, चोर कहाँ है? हाँ। तो पहाड़ के नीचे में पहाड़ कस दिखे। हाँ। भगवान सोचथे कहाँ ना नया पहाड़ आ गया। ये कहाँ के? ये छोटे पहाड़ कब बन गए? हाँ। जब जाके देखे, पेट है तने का और सिर और पैर में दिखे नहीं। पर्वत के बराबर दिखत हे। पेट है पर्वत के समान। वही हे, वही दिखत हे हरे। कहाँ है? वही। भाई। हाँ। जाके देखते तो भीमसेन। हाँ। ए! रे। ए, सतैया। ए, सोने वाले आए। अमृत के चोर, उठ। चोरी करना, उठ। उठ। भीमसेन के आँख खुल गए। हाँ। ऐसे देखे नशेड़ी मन कस। या। ये कौन है? हाँ, भगवान अपन सही रूप में नहीं है। वो कहाँ सही रूप में? ओला पहचान ही कहाँ? हाँ। भगवान है, एक कोल भील के रूप में है, किरात के रूप में है। आंग में भभूत चुपरे है, भगवा खड़ी दुपट्टा लगा है, पाटा पहने है। नहीं पहचाने? हाँ। हाँ। भैया पगला से तो खुदे दिखत हो। मतलब जगाने वाले तुम कौन हो? कहा शंकर भगवान। हाँ। ए, मेरे जगाने तुम कौन होते हो? हाँ। मैं अपना सोया हूँ। ये तुम्हारे बाप का जगह है क्या? शंकर भगवान घर उल्टा सीधा कहते शंकर भगवान। हाँ। भीमसेन कहते हैं कि ये तुम्हारे बाप का जगह है? अरे मैं सोया हूँ। हटो यहाँ से, मेरे को चैन से सोने दो। शंकर भगवान कहते हैं। हाँ। चोरी करके भी मुंह जोरी। हाँ। चोरी करके भी सीना जोरी। हाँ। अरे तुम्हें शर्म नहीं? तुम सात ग्राम चोरी करके पी गया, पी के बाद में हाँ। हजम कर यहाँ सोया हस। हाँ। उठ चल। चलो। जैसे उठे, नसाड़ी बन के साला भीमसेन भी बन गए। हाँ। अरे, ए, ए, जंगल के जोधड़ा। ए, मोर अमृत निकाल, अमृत निकाल। कहाँ अमृत है? कहाँ अमृत? हाँ। पी गया। अरे वो सातों कुंड ला भर दे, काला भर दे, पी गया मैं। हाँ। भगवान हताश हो गया। आओ। हताश हो गया। सुन लेबे तोला मैं कहत हूँ संगी गा, सुन लेबे तोला मैं कहत हूँ। चोर, चोरी करते हुए शर्म नहीं। अभी मोर से तैं हा युद्ध कर ले जोगड़ा रे, पर इहाँ तैं मोर संग आए भाई। ए! कौन है? कहाँ से आ? जंगल से? हाँ। बस युद्ध कर, तो हमें अमृत लेना है, युद्ध कर। चल, तैयार हो जा। शंकर भगवान से गलत। ए भैया, आओ। शंकर भगवान के सामने कर दिया। आओ। ते चल ले। ए, पार्वती, पार्वती देखत हस? हाँ, ये देखे। हैं? ते चले ले घर, एक रहे के है ना मैं। दोनों वो कहते हैं, देख। हमरे चीज ला खाना। हमी ला। अउ हमरे ले लड़ाई बर आँख दिखाना। लड़ाई बर बुलावा, देख ले। हैं? अब देखा था, अब एक वो सत्संग कही है। माता परथे कैसे करबे हो? हाँ, लइका जात हे। लइका जात हे। कुरु मला देखे का उमर तेला। ले, ले, काहे? अभी सोचा समझ के उमर नहीं कैसे करबे। मोर अमृत दे दे, मैं का करहूँ? अमृत दे भैया, हम लोग तो सहना निकालने वाला अमृत वाला दे दे। वो कहते पहले युद्ध कर। अरे बाबू। भीमसेन कहते पहले युद्ध कर। या। भोला कहते चल, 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 ठीक है, चल। ऐसे? बोल। शंकर भगवान भीमसेन के चलोगे। आओ। नामे, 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 नामे। दोनों के बन के लड़ाई कथा। ए, ओला वो देखे, ओला वही देखे। ए, दोनों सन सीना में सीना लड़ावे। ए, भुजा में भुजा दोनों लड़ावे। ए, जंघा से जंघा लड़ावत हवे। ए, मेहनत करे रे, दोनों वीर कथे। वही दोनों कर बन गे जो लड़ाई। ओला वो पेले, ओला वो ढकेले। ए, धक्का मुक्की दोनों बीच में बन गया। ए, शेर के समान दोनों दहाड़े लगे। ए, जंगल के पशु पक्षी मन भागे लगे। जहाँ भक्त अउ भगवान के लड़ाई बन दोनों के लड़ाई बन गई भैया जी। हाँ। भुजा से भुजा, जंघा से जंघा, सीना से सीना, मस्तक से मस्तक लड़ाई। दोनों कोई हटने वाले नहीं। कोहड़ी कस बिचार लड़त हे। दोनों गर्जना के तो जंगल के पशु पक्षी जंगल छोड़ के भागे। हाँ। अतका गर्जना दोनों। आओ। दोनों दहाड़े शेर के संग। हाँ। माता पार्वती बाजू देखत हे। देखत हे। अहिलमती घला के भीम के पाछू पाछू। हाँ। वहू बाजू में खड़े खड़े भाई। वहू बाजू में खड़े खड़े देखत हे। भाई हाँ, ये बड़ ताकत वाला हे। शंकर भगवान भीमसेन उठा पटके तब पार्वती कैसे करे? शंकर भगवान ला भीम हे। हाँ। धरती में गिरा दे। आओ, उठा पटके तब। उठा पटके। तो पार्वती माता सोचल हो जाए। हाँ, देखा था। पार्वती माता सोचल हो जाए। अब एती उठा के भीमसेन ला पटके तब। भीमसेन ला पटके। हाँ। अहिलमती सोचे। पटकी पटका होवे तब। हाँ, मोर पति मार डारही का हो। हाँ। एती अहिलमती सोचे होते, पार्वती सोचे। अब ऐसा नहीं बने, कते बेला खेल खेलावा। शंकर भगवान कथे, तो कतका में लड़ाता हूँ। हाँ। मोला जरूरत मोर अमृत के। हाँ। त्रिशूल निकाल के संग भीमसेन के लड़ते लड़ते पेट में मार दे। हाँ, छाती ला। जैसे छाती में मारे पेट फट जाए, हाँ। और पेट फटी तब वही त्रिशूल पाइप बना दी। हाँ। और पाइप बना के भीमसेन के पेट से सीधा कहाँ है कुंड बन गया। अमृत लेके और सातों कुंड ला भर दी। या, या जी। बोलो शंकर भगवान की। अब भीमसेन फिर परे हे। ए, चल। चलो। पार्वती चल, चल। चलो। हमारा काम हो गया। चलो, हो गया हमारा काम, ये पर हम लोग का करना है? हमरे संग लड़े बर तैयार हो गए भैया, टूरा। पार्वती। हाँ। शंकर भगवान दोनों हैं। भीमसेन पड़े हे, अहिलमती सामने हे। सामने। अहिलमती कथे, भोले भगवान, हाँ। आपके दिये हुए मोर पति स्वामी हरे। हाँ। ए, जीवित कर दे, जीवित कर दे। वो कथे, कन्या, मैं जीवित कदापि नहीं कराऊँ, चाहे कुछ भी हो। हाँ। मैं कभी एला हाँ। जीवित करने वाला नहीं हूँ। मालिक, हाँ। आपके दे हुए मोर स्वामी हरे, हाँ। मोर नाथ हरे, मोर प्रीतम हरे, हाँ। जीवित कर दे। हाँ, तो पाँव हाथ जोड़त हँव। मैं जीवित करने वाला नहीं, चल, हे पार्वती चल। पार्वती माता, हाँ। शंकर कथे स्वामी। जब शंकर ने सुना तो पार्वती चरण में गिर गई, मती हे। माँ, तैं माँ होथस, अउ माँ बेटी के दुख ल जानथे, दर्द समझ सकथे। हाँ, वो बेटी कि पति का हे, जानथे, हाँ। एक नारी के लिए। हाँ। मोर पति ला जीवन दान देवा दे दाई। चलो, हाँ, चलो। कैसे जी, हाँ? हाँ। मोर पति ल पाल की शादी तक नहीं होय अभी। हाँ। अब बिना शादी करे मोर पति ल खो दूँ। तब मैं कैसे जी? कैसे जी? ए, भोले। हाँ। ए, का कहाथे नोनी? सुनत हे भोला, लइका का कहत, बात ल मान जन का होई। बात ल मान ले। मान जाओ लइका। कैसे करबे, लइका मन संग गलती होथे। हो जाथे, हो जाथे, सियान। तोरो लइका हे। हाँ। तो अपन लइका समझ के, हाँ। अपन बच्चा समझ के क्षमा कर दे, एला जीवन दान दे दे। तो लेके बर आए के हमें, अइसने करही के काल के हम। कैसे करबे हो? एक नारी के दुख ला एक नारी समझ सकथे। नहीं स्वामी, अब कैसे? बेटी के दुख ला महतारी समझ सकथे। हाँ। ये बेटी के समान मोर चरण में पड़े हे। या, या, या। जब मोर बेटी के समान, तोरो बेटी के समान, अरे भोले भगवान। हाँ। बेटी के सुहाग के रक्षा कर दे, ओकर उछाला दे, तो ओकर सुहाग दे दे, सुहाग ला वापस कर दे। हाँ, हाँ। शंकर कथे, बड़ा मरना हे रे। हाँ। ए नारी मन सन में। अब एकर बात तो नहीं माना था, तब घर में झगड़ा है। झगड़ा है। हैं? हैं? अरे घर ला छोड़ के रंग ही। हाँ, तब वो कर ले, मदद कर ले है। रोहित, एक बूंद अमृत ला के भीमसेन के मुख में डारे, भीमसेन। हाँ, फिर जिंदा हो गए। रामकृष्ण करके उठ गए। हाँ। बोलो वृंदावन कृष्ण भगवान की। जय। हैं? तो आज भीमसेन का जीवन दान मिल गए। हाँ। भीमसेन जब उठिस, हाँ। आँख ला खोलते फेर देखे, फेर मोर आगू म आगे। हाँ। शंकर कथे मरना हे, कर मारे। भूल गया। पार्वती, हाँ, अरे, ए, देखे रे। हाँ। ई पगने जी हम कहत हन, देख ले। एकरे सेती में कहे ना तोला। एला नहीं जिंदा करा, वो फिर लड़ाई करही कहिके। मार। ए, ते मोर सामने सर जा। सुना मोर सर। चल। ते फेर आगे मोर आगू में। मर गे तेकर पता नहीं होला। हाँ। फेर दरभा कस बकबकात हे। पार्वती कथे। पार्वती कथे स्वामी। ले ना लइका जा तो मना ले, कहीं नहीं हो। मना ले। माफ करना ही, है ना? हाँ। तो एक काम कर। एक हाँ। लड़त एक काम करना। का काम? कहीं वो चिन्हा दे, फिर से संभाल के देखिए। पार्वती के बात ला मान के शंकर भगवान कथे, हाँ। मैं नहीं लड़ाऊंगा, नहीं लड़ाऊंगा। हाँ। नहीं लड़स? हार गेंव ते बोली खेत में दे। हाँ, पहली कहीं दे ले मोला। पहली कहीं मोला चिन्हा देबे, ते जीतेस के? हाँ। जीते विजेता का मिलथे? पुरस्कार मिलथे ना, मेडल। मेडल मिलथे। हाँ। तो मेडल के रूप में मोला कुछ दे। का? शंकर भगवान के बड़ा, देखे पार्वती ये दे। देखे वो ये दे। अब मैं हार गया, ये जीत के मेडल देना पड़ही। ये मेरे चल ले, तब बता था तोला। पार्वती चलते घर में ते। घर में चलता बताऊंगा। ते नान नान बात ला ऊपर बढ़ाता नारी मन। हाँ। दे न कैसे कर? ले न कैसे करबे हो? दे दे हो, दे दे हो, दे दे बेचारा गरीब ला। एकरो माँ कोई छोटे मोटे नहीं हे, जेकर कोख में इतना बलवान बेटा पैदा ले हे, जे आपसे लड़ कर युद्ध करे हे, वो छोटे मोटे नहीं हे। हाँ। दे दे। वो अच्छा घराना खोल। हाँ, दे दे, दे। हाँ। दधीचि के बने हुए वज्र के है गदा। हाँ। 99 मन के गदा। के मन के? 99 मन के गदा। हाँ। ए ले। ए ले बेटा, जा। ए जा। ए ले, लेके जा। ये तो काय मेडल जीते तेकर। ले जा। ऐसा वो नहीं मानो। ऐसा नहीं माना। एक गदा में लिख। कैसे? मैं भीमसेन से हार गया हूँ। ओकर बाद तोहफा मिल देता हूँ। लिख। लिखत हे। साइन करो। एम साइन कर। हाँ। अरे मैं जीते हूँ, कौन मतलब पति है? तब तो ते में लिख के तो दस्तखत कर। हाँ। शंकर भगवान कथे मरना हे दादा। देखे, ये देखे पार्वती यार। ये फालतू वाला है। अरे फालतू बात आ नहीं है। ले कैसे करबो हो दे दे। लइका के वाला मन हालत से माँ बाप की बात है। ये ना लइका जाता है हो। कैसे कर लइका? क्षमा बड़न को चाहिए, छोटन के उत्पात कथे। अरे बड़े मन छोटे के उत्पात ला गलती ले से क्षमा नहीं करे हो, तो कौन करे स्वामी? हैं? क्षमा कर दे। क्षमा कर दे। मरना है रे। लइका जाता है। भगवान ह लिखथे। हाँ। भीम और मैं शंकर दोनों के युद्ध में भीमसेन विजेता हुआ और मेरा हार हुआ। मैं शंकर भगवान कैलाश पर्वत के मालिक, मालिक। भीमसेन से हार गया हूँ। हार गया हूँ। नीचे में चल। शिवम, सत्यम शिवम सुंदरम। सुंदरम। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। आज भगवान भक्त के सामने अपना हार मान लिस। हार मान लिस। अउ हार मान के हार मान के उही करा कन्या खड़े हे। कन्या खड़े हे। अहिलमती हे। अहिलमती। माँ। ए माँ, अब मैं कहाँ जाहूँ दाई? मैं ते मोर माँ हरस। ये हुल समझा देने हो। ए मोर पिता हे, जेन मोर पति ल जीवन दान दिस। जीवन दान दिस हे। एक दे हुए पति हे, हाँ। एक जीवित करे हुए पति हे, हाँ। अउ आज भी एक जीवित करिस हे। या, या जी। तुही मोर माता पिता बन के मोर शादी करा दो, दाई ददा हो। हव जी, हव। इही कर दोनों झन के शादी कर दे कहा थे। दोनों मिलके शादी, हाँ, हाँ, दोनों की शादी कर। हव। शंकर भगवान कहते हैं, देखे पार्वती, हाँ। अइसना बेटी बेटा घर मिलथे हमला दुनिया में। हव। कैसे करबे हो, करे ला। कैसे करबे? जेकर नहीं हे तेकर सब करथे अइसने। दुनिया के हे काय नियम हे। नियम हे कहा। अउ धर्म के बात का करो, बना देना, ये धर्म के बात हे। हव जी, हव। भैया। हाँ। दोनों के शादी ला कैलाश पहाड़ में रचे संगी मोर। के शादी ला गा कैलाश पहाड़ में रचे। दोनों शादी कहाँ पर हम रखे? हव। सुन जबे बेटी तोला कहत हँव अहिलमती, मोर तैं बात ला अउ मानी जबे। ए बेटी अहिलमती, हाँ? बात ला। वही जंगल के फूल ले, बन फूल, हाँ। हार बनाइस, हार बना के। या, या। दोनों के हाथ में जयमाला देवे संगे। एक दूसर के गला जयमाला डालेगा। ये दोनों खुशी में ए, बरसाना। बोलो वृंदावन भगवान की, जय। शंकर भगवान की, जय। भीमसेन महाराज की, जय। भगवान माता पिता उनके शंकर भगवान पार्वती दोनों के हाथ में जयमाला रख दी बन फूल की। हाँ। एक दूसरा के गला में जयमाला डालिस। जयमाला डाल दी। पति के रूप में स्वीकार कर लिस। हाँ हो। भीम ला, हाँ। और पति के रूप में अहिलमती स्वीकार कर लिस। हाँ हो जी, हाँ हो। दोनों एक सूत्र में बंध गए, पति पत्नी बन गए। तैं बंधाए रहिबे गा, माया के डोरी में बंधाए रहिबे। तैं बंधाए रहिबे। बोलो वृंदावन भगवान बिहारी भगवान की जय। जय। त संगवारी हो, हमर पंडित जी के ये पंडवानी कथा आप मन ला कइसे लागिस? अगर बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करो अउ शेयर करो, कमेंट से जरूर करहू। अउ आगे के कथा आप मन ला सुनना होही, त मोला कमेंट करके बताहू कि आप ला कौन से जगह कथा सुनना हे। त हमर पंडित जी हा आने वाला समय में वो जगह कथा आप मन ला बताही। त संगवारी हो, आप सब बड़ा ध्यान से देखे हो, तेकर सेती आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। अउ आशा अउ विश्वास हे कि आगे भी अइसने आप सबके प्यार अउ आशीर्वाद मिलते रही। त आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। Thank you.